कैसे? का निकालत हस? रुक, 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 जल्दी रुक, रुक ना, रुक, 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 कहा नहीं। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर नया वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज है हमर घर पितर, और पितर के कार्यक्रम के जो व्यवस्था है, ओखर तैयारी बर हमन लग चुके हैं काम में, जो कि अभी देख सकत हो हमन बड़े जन बांगा सन का हर दीपक है टप। तो ये टप ला हमन लेगत हवन। अबे चुचरुंगपुर के चुचरुंग लइका मिल गे। का नाम है चुचरुंग? नहीं जानस, ठीक है, नाम ला नहीं जाने कथे संगवारी हो, का नाम है ओकर, है ना। तो बने रहा वीडियो में अंत तक के, काफ़ी मजे आने वाला है हमारे घर के पितर में। और तैयारी पूरा जोरदार से चलत है, जो कि अभी हमन बांगा लेगत हन, ठीक है। और अंदर की व्यवस्था कैसे हमन देखाबो आप मन ला। कैसे दीपक, का कहना चाहत हस? एक नंबर है, मजा आही, बने रहा वीडियो में। तो गाइस, आप मन यहाँ के देख सकत हो, यहाँ के व्यवस्था, जो कि पूरा खाना पीना रेडी होथे, है ना। जैसे कि गैस में हमन मन खाना बना, मस्त बनाथे खाना है। ये आलू चोखा मारे है, चालू कर रहे दीपक, तो हमर महाराज चालू करे बर जात हे। जल गए। और ये टमाटर के पीसे वाले चटनी मस्त दिखत हे, एक नंबर। ढक्कन हा नहीं है कि तका जल्दी एक ठन लइहा धर के लात हन। तो गाइस, आप मन देख सकत कैसे खात हे मन। कति रख बहुत रखबो नीचे। और इहाँ चलत हे सुते के तैयारी, मस्त पंखा चलत हे और तान के में सुतथन हमन, जैसे काम करके आथन ना, थक जाथन, तही में ढलंगथन हमन ना जी। ये इसमें आथन गाइस और ढलंगथन। अब बस ये दे, ऐसने सोथन तान के। बाबू मन ला गुटखा मांगथन, नहीं लान सकन हमन, काय करबे? बोल ना। वो बोले कि ये जाएगा। बोल ना का, माइक क्या है? माइक है ना, माइक। वो भी थे, माइक का है? बोलेगा, पितर पाक मना ला हम। पितर पाक मना ला हम कि हम सेट कर दे। पितर पाक मनाए बर आए हैं जीवन वर्मा के पग घर। तुमन नहीं जानो ना वो, वैसे कहा। तुमन नहीं जाओ का वो। तो गाइस, अभी हमन निकालत हन ये टीपा से तेल, और टीपा ह खुलत नहीं है, ढक्कन ह एकदम टाइट हो गए है। और ये मतलब थोड़ा सा छेदा कर रहे हैं जगह ला, लेकिन पूरा का है तेल मन ह गिर गए है, तो हमन ला एकदम गारी खा है। तो गारी खान तो ये ढक्कन ला खोलत हन। कहीं कहना चाहत दीपक, नहीं निकलत था। तो बेधा कर दे रे। बेधा कर देंगे, तो इमे काबर पहली बेधा कर दे। ये दे दो। तुमन कहीं भी काम करोगे, कैसे? पहली बेधा ऐसे सेती कर दे हैं। लकर धकर मांगा। तेकरे सेती करे हो ना? नहीं गा, वो बात नहीं है। हमन ना बेधा का सेती कर रहे हैं, हमें पाइप डाल के ना अपन मन हा खींचे रहते हैं। पाइप नहीं है। या चारी लगा के अपन खींचे रहते हैं शुरू ले। जलेगा? हाँ, कहा ना? नहीं खुलेगा ऐसा। तो ये पेंचिस ला दो ना भाई। हैं? पेंचिस में ठीक हो। पेंचिस में नहीं होएगा। ये पेंचिस में नहीं ना। तो नहीं आना। तुम्हारा नहीं जाना ना यार। तुम्हारा नहीं आना यार। तुम नहीं जानो ना दीपक। देख, गिरा डर दे। वैसा नहीं हो दीपक, अभी कतकोन में ढाट डर तो गऊ। ये साले गंवाही तो देबे भर। ठीक है ना का? कहीं भी नहीं लगे दीपक, एदे में लखीला में छेद। वो छेदा काट रहे हैं। छेदा, छेदा। छेदा है नहीं। तो है नहीं, तुमन धरैया ढांकू नहीं। तो पूरा छेदा है, गेदे यहाँ रखे नहीं वही। वही के काय बात? हाँ, उसने, हाँ, उसने। एक डब्बा डूम के दान हो दे, एक ठन सागे भर भर तो बचे। तो कैसे करके ये निकाला देख रहे? नहीं लगेगा, वो निकाले ला, तो मात्र ऐसे रख। दे में धर। दे रे, कढ़ाई। हाँ, ले, ले ना बे, कढ़ाई, साले वीडियो बना। चना तक गिरे मत, वीडियो में। वो दे, ले। दुनिया के मनखे खा देते सब। एकदम मत ये कर, भाग, भाग, यही तो इसने किक में जानबूझ के छेदा कर रहे हैं। तो नहीं जाना वो। तो हम नाम तो ढीला काट, ढीला काट, ज्यादा टांग मत, उसन में नहीं आ। चल भाई, गिरा। चल। हो जी। ता जी। तो साग बर का करथे? बाकी आइटम? साग बर नहीं गाय हा। अउ डाले ना। एकर मउहा उतारबो, मउहा। लगा के रख। तो नहा जात हो? नहा नहीं है बेटा। तो जाम फट अपने नहा का होगा? हम कहाँ नहा जाओ बोलता? दे चुमा ले लेता है। ले चुमा ले। ले मोरो ले ले। ले चुमा ले। चल ना। तहू चुमा लेबे हो? तहू चुमा लेबे? तुमन निकलो तो भाई, तुमन नहा का तुरंत। चल, मैं जाऊंगा तो। का ते तेल डालिया, ते तेल डाल के दिखा, ऐसे कहा। का कहा दीपक? दीपक, का कहा दिस? कतेक तेल डाल। कतेक तेल डालिया, ते देर के डाल के दिखा। मंजन हे दादा, इकर मंजन के देखे मंजन। तो गाइस, अभी अपन मन जात हन नहाए बर, नहाए बर जाना है अपन मन ला तरिया। अउ इतना डुबकबो भाई, हम लोग बताएंगे। काबर कि बिना नहाए मजा नहीं आए ना यार, फुसियाहा कस लागथे ना यार। तो गाइस, सामने में जो तालाब दिखत हे बड़े वाले, है ना, मैं जूम करके दिखात हूँ, ये देखो। तो अपन ला जाना है वही वाले तालाब में नहाए बर, और वहाँ के मछरी भयंकर खतरनाक है, बड़े बड़े मछरी है जाने। हाँ, और पकड़न नहीं देना यार, डांड़ मार लेथे ना यार गाँव में। कैसे दीपक? डांड़ ले लेथे ना यार, मजा नहीं आ जाने, पकड़न नहीं दे। मछरी मन हालांकि बड़े बड़े है। ये कलुआ ल देख, ये देख कलुआ ल देख। कौन गाँव कस? हैं? कैसे रे? कौन गाँव कस? देखे संगवारी हो, बिरबिट करिया है बेचारा है, माँ की कसम, अउ नंगरा घूमत हूँ यहाँ में, घाम में। और ये हरे तरिया, हमर गाँव के तरिया। आहा का मछरी भैया, माँ कसम देख सकत हो। ये तरिया ला लेके मछरी बोहे गए मन ह। जाने, देख। अबे दौड़ रे, ए लो में, दौड़ रे, दौड़, तो दौड़, गाइस, जैसे कि आप मन देख सकत हो, लड़का बूड़त हे और मैं हो चुके हो कपड़ा लत्ता निकाल के रेडी एकदम उठा। जाके निकल, बोला रेस्क्यू करना है, बचाना है कैसे ना बचाना है, जल्दी बचाओ। बोलत देता तक डूब के जाना, जल्दी जाना बे, जल्दी जाना। जाते गाइस, जाते। तो गाइस, फाइनली मैं बचा रहा लइका। साले तोला बचात क्यों हो, तोला बचात हो। तो फाइनली गाइस, लइका मैं रेस्क्यू कर चुके हैं, बचा डाले। तो कैसे लगी वीडियो, ये लाइक जरूर करो। यही बचा लइका ला बचा चुके हैं। और लइका के नाव गाँव जानथन, एखर दाई बाई भी। मियाँ बीबी कौन हरे? ठीक है, का नाम है तोर? बिहाव हो गए? हैं? लइका आ गए। चार झन लइका है गाइस, एकर बिहाव नहीं हो है, एकर डक्की छोड़ के भगा गए। लाइक कर, लाइक कर, लाइक, लाइक कर भाई। और सुन ना, एकर भाई देखत होही त आ जाहू मिले बर एकर। कहाँ का आगे कुसुम? आ जाबे वो कुसुम। हो गए गाइस। से मिले बे कुसुम। बेचारा अकेला हो गएगा। तो गाइस, मझनी मझन तरिया में नहाए के साथ देसी मारना बहुत मजा आथे। हाँ। तो मारो चीयर्स। चीयर्स। ठीक है गाइस। तो गाइस, अभी अपन मस्त नहा चुके हैं, एकदम फ्रेश हो गए हैं। अभी चलथन घर तरफ, मस्त अपन मन ह मुड़ी कान में तेल फूल लगा के मस्त खाना पीना खा के तान के सोबो। तो गाइस, अभी अपन मन खाना खावत हन एदे, और कढ़ी ह सुहावत नहीं है, नमक नहीं है, मजा नहीं आया ना यार। कढ़ी में नमक नहीं डला है। आओ ना। ऐसने में ठीक लागथे ना यार, मजा नहीं आए, है ना? तो गाइस, खाना पीना व्यवस्था ऊपर में छत में हो है और एमन दबा के मजे में खात हे। तो गाइस, पतरी खत्म हो गई से, अपन मन जाथन पतरी बर। और एक एक लाने रिस निपोर के है गा, एदे है एक एक कन पतरी, तो पतरी खत्म हो गए, अपन फिर से पतरी बर लाए जाथन। बिकट खवई खा है, पूरा पतरी बढ़ा गे भैया, तो का बताऊं। तो गाइस, अपन मन ले चुके हैं पाँच ठन पतरी। पाँच ठन हो गए, चार ठन। पाँच ठन ले चले? चार ठन। चार ठन पतरी, दू ठन पानी गिलास और खीर वाले। अब खंगी टन फेर जाबे। खंगी टन फेर जाएंगे। का है? का चीज है? खंगी ना तो जाबो बाबू। खंगी ना हो जाबो बाबू। लाइट ला ला। अगर वो ऑनलाइन नहीं चलाओ कि जगह पैसा नहीं धरो मैं। मोबाइल में। को? बोलो। चलो गाइस, चलथन ए डहार। ए लइका ल बोले लाथे, तो बोले लाथे नोनी? बोले लाथे, बोले ला। बोलथस कहीं कि नहीं बोले नहीं सीखे? नहीं बोलेस? तोर का नाम है छोटू? रियांश। लिल्हारे? आय? रियांश। आय, रियांश। रियांश नाम है एकर। ते कैसे? काकर घर के लइका? एदे रहा देखाथत ते, हाँ। काकर घर के लइका अस? आय? लेड़गा घर के लइका कहाथे। डागेश। चलो, चलो। एकरे छट्ठी हरे का? एकरे छट्ठी मनाथे लइका के? तोर मना दे छट्ठी रे। तोर छट्ठी मना गे? हव कहात हे लइका के। चलो, चलो, जाओ खेलो। चलो खेलो, जाओ। ओती चलो खेलो। तो गाइस, आज के वीडियो हमर कैसे लगिस हे? अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू और मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक बर बाय बाय, गुड नाइट, सो जाओ भैया तान के।